जय झूलेलाल। मुंहिंजो नालो कृतिका विजय चौधरी आहे। अॼु मां तव्हांखे ॿुधाइण वारी आहियां हिकु सियाणे सिंधी छोकिरे जी ॻाल्हि। छोकिरो नंढड़ो, छोकिरो नंढड़ो, छोकिरो नंढड़ो, छोकिरो नंढड़ो, निकितो घर मां तकिड़ो तकिड़ो, निकितो घर मां तकिड़ो तकिड़ो। हथ संदसि में छटी प्यारी, टिक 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 टिक। हथ संदसि में छटी प्यारी, सिर ते टोपी कारी कारी, सर ते टोपी कारी कारी। घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो। हुते ॾिठई वाॻू हिकिड़ो, अल्लाह वाॻू। हुते ॾिठई वाॻू हिकिड़ो, संदसि पुठियां आयो तकिड़ो, संदसि पुठियां आयो तकिड़ो। बिजलीअ वांगुरु छोकिरो दौड़ियो, जो ते वाॻूअ खेसि न ओड़ियो, जो ते वाॻूअ खेसि न ओड़ियो। सैखीअ में हूत आयो नियंग, शींहं ॾिठई साम्हूं कीअं। शींहं मथां आयो टप ॾेई, पर छोकिरो चालाकी कई। हिकदमि लेटी पियो धरतीअ ते, मथां कयाई ओट छटीअ जी। छी छटीअ जे मथां टापी पियो, वञी वात में सोपियो। शींहं फटी वाॻू ज़ख़्मी, बजे न कोई छोकिरो जल्दी। छॾे छटी ऐं टोपी आयो, की नज़रो ऐं वक़्तु विञायो। घर दौड़ियो तकिड़ो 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 तकिड़ो। छोकिरो नंढड़ो, छोकिरो नंढड़ो, छोकिरो नंढड़ो, छोकिरो नंढड़ो। सतनाम साखी।